दुआ कर लें। भुख लगी है इन वेचारन खे तहां करे मां बमानी न खाधी। पुछो सिमरान का बाहू बधई टोपी लाए रखे मुझो जमा है भुख के तो मोलो तो भुख। इनके लीडर ने कहा है कि हम 50 अरब रुपए कराची को देंगे। अगर कराची को आप 50 अरब दिला रहे हैं तो पानी की क्या परवाह। ये K4 जो है हम तो भाग रहे हैं इधर से उधर से कि भाई हम जल्दी करेंगे। असांजा जुतियूं खुशी हणवण लगी पई आहे। तहां लाइ बि इमरान मानी कई आहे। असांजे लाइ जेके माल तैयार कया अथई मच्छी आ बाकरो आ कस्टर्ड छो चवंदा आहियो मुला बुख मरंदा। खुदा जो कसम आहे मुला फाटी मरंदा। अरब ॾींदासीं साल थी वेंदो। ॿियो न सच्चाई त ॾेखारियो या सॼो ॿार असांखे तिरको था दिल खे तॾहिं बि पाणी जेको आहे पीपुल्स पार्टी। 4 साल इमरान खान दूर भी नहीं हणी ॾिठो। मौलाना ते रुपयो भी साबित न थियो। चे मैं मौलाना को सियासत से आउट कर दूंगा। रब बचो तू कुछ भी करे मां यारन पार्टियुनि जो लीडर फजल रहमान के कंदुसि। हागत ॾिस मौलाना जा एॾा मरियम नवाज वेठी आहे एॾा विच में सीए वेठो साबित इहो थियो त तो हुनजे जंग ते बम ॿधो और ये था एप्लीकेशन के उसको बम बांध कर फिर लिखवाया था कोई प्लाट का मुंह तो है तव्हांजे होॾे मुंह कंदो न मां काॾे वेंदुसि। मुका इमरान टाइम तो सिर्फ तहां बयान है ते रेल मौलविन जी वठी। जब कश्ती डूबती है तो बोझ उतारा करते हैं। अञा तञा वक्त अॻे आहे तव्हांजो। असां चऊं था त भली 5 साल पूरा कयो पर अॼु पंहिंजा अफ़ाल ई अहिड़ा हूंदव थोरो मेहूं पिया विकिणंदव तो फिर तो हमारा दोस्त नहीं है जनाब।